बोली बोली छठी मैया की जय। म्यूजिक बाय मनोज कुमार। रिकॉर्डिंग बाय SR स्टूडियो लुधियाना। हमें बानी नया रौरा दौरा फलावा से सजाई जी हमें बानी नया रौरा दौरा फलावा से सजाई जी गीतिया छठी माई के गाई गीतिया छठी माई के गाई पूछो न जानी सब विधिया बताई गीतिया छठी माई के गाई गीतिया छठी माई के गाई गीतिया छठी माई के गाई जानम सब विधिया तो बाटाई बेराउर हाथ जी पेन्हले पियरिया सैया उठाई दौरा माथ जी जानम सब विधिया तो बाटाई बेराउर हाथ जी पेन्हले पियरिया सैया उठाई दौरा माथ जी और के बेरा भइल देर जन लगाई और के बेरा भइल देर जन लगाई गीतिया छठी माई के गाई गीतिया छठी माई के गाई म्यूजिक बाय मनोज कुमार। गीतिया छठी माई के गाई दुख तो कलीफ सब हरि हे छठी माई दौरा के ऊपर घिउ के दियावा जलाई दुख तो कलीफ सब हरि हे छठी माई दौरा के ऊपर घिउ के दियावा जलाई देवरु अवतार मनोज के घाट पर बोलाई देवरु ओम प्रकाश ओमी के घाट पर बोलाई गीतिया छठी माई के गाई गीतिया छठी माई के